धर्म आस्था से बनथे रे भई, मन में श्रद्धा रखव तब बनही, कंपटीशन में काम ह नइ बन। अउ एक जगह कथा म गे रहन, एक जगह बीसीआर चले, ओ दारी इसने ज्यादा नइ रहय गा, माइक वाइक एको ठन लगा देते अब्बड़, तब बीसीआर चलत रहय मिथुन चक्रवर्ती के फिलिम ते हा, वो हमर डहर पुंगल टेका दिस। इती कथा चलत रहय ते मन घुसियाय नी, हमर कीर्तन चलत रहय तेकर पुंगल ओकर बीसीआर कर लेग दिन। अब दोनों पारा म झगरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कहेंव, देखो भैया, तुमन ला फिलिम देखना हे, फिलिम देखव, अउ कथा सुनना हे, कथा सुनव जी, तुमन विवाद करहू कइसे बने? हे, अइसे, अब वहू ल किराए म नामदार रहय, ले आधा रात ले ओला देखव, हे नी, 2 घंटा हमर कथा ल सुनिन, बीसीआर ल बंद करिन, अउ 2 घंटा के बाद बीसीआर ल शुरू करिन, पोहात ले ओला देखिन, ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे हे, स्वभाव ला अपन बना के रखव, भगवान के चरण में हो ना, अउ बड़ा सौभाग्य हे ये गांव ला, जे जवान छोकरा मन अतका बड़ धर्म का आयोजन करे हे भाई, नहीं त आजकल नाचा पेखन वाला ज्यादा हरे, ऑर्केस्ट्रा ल बलात रे, अतका बड़ मंच में बड़े बड़े ऑर्केस्ट्रा हो जाए। लेकिन भगवान के कथा होथे, ये तो पुण्यात्मा जीव मन के लक्षण हे, चाहे वो जवान हो, चाहे बुढ़ापा हो, हे नी? हाँ, बिगड़े बर कोनो उम्र के लिहाज नहीं हे, न बने बर नहीं। लइका सत्कर्म करही नी, त ओकरो फल ओला प्राप्त होही। बुढ़ापा में सत्कर्म करबे ना, त ओकरो फल प्राप्त होही। लइकापन म ते बिगड़बे, त वो पाप ल भोगबे। कई झन बुढ़ापा म बिगड़ जाथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। ओकर पाप ल तोला भोगे लागही नी। तो भगवान के दया हे, जो सुंदर ये नौजवान साथी मन हमर, हाँ, देवांगन परिवार के सहयोग से सब अतका बड़ धर्म कथा होथे, हे नी? अब विशेष सहयोग हमर मन के दे, वो सब बइठे प्रतिनिधि मन, हाँ, ओकरे पढ़ाए लइका हे कथे। अपन भाई, अपन पढ़ाए तेमे गर्व करत, उही तो गुरु हे जी, जे सही मार्ग म चला दिस शिष्य ल ना, उही तो गुरु हे। अउ शिष्य घलोक धर्म हे, हम पढ़ाए हन तेकर सद्गुण ल ले बेटा। आज ओकर हृदय प्रफुल्लित होगे तब आहे, नहीं तो ओमन ला समय नहीं रहय। अभी तो समय नहीं, चुनाव के मौका हे। इहाँ ल उहाँ जाना, आते गुरुजी बता देते गा, ते खड़े होबे त मोर काम बन जाही, बस उसने बुता हे, नहीं पूछो मत। समय नहीं रहा, लेकिन आज सत्कर्म में ओमन शामिल होए, कारण का हे? वो पुत्र ल हम पढ़ाए हन, अउ पढ़ाए हन त हमर जो बताए हन ते मार्ग म चलत हे, यही तो सत्यता हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु हा ना कोनो ल विनाश के काम नहीं बताए, वो उद्धारे के काम बताही। शुक्लाचार्य काकर गुरु हे? राक्षस मन के। लेकिन जतका राक्षस रिहिस नी, तेला सब ल तपस्या करवा दिस। ओतका तपस्या देवता मन नहीं करे। जतका राक्षस होइस ते मन ल गुरु हर सही रद्दा बताइस ना, कइसे तरहू रे? कथे एक काम करो, शिव जी के उपासना कर, ते ब्रह्मा के आराधना कर, ते विष्णु जी के आराधना कर। कइसे? अउ जतका राक्षस होइन ते मन सब तपस्वी होइन, बड़े बड़े बलशाली होइन। अब ते बल ल पाके इतराबे ते लो गुरु जी का करे? तो सही मार्ग ल बता दे वो। कइसे? सब देवता मन हार गे उंकर मन से, राक्षस मन से। राक्षस मन नानमुन तपस्वी थोरे रिहिन गा, बड़े बड़े तपस्या करिन। त काबर तपस्या करिन? वो गुरु अच्छा रिहिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु कोई भी हो भाई, गुरु सतमार्ग बताही, तोर उद्धारे के रद्दा ल बताही। अब ते रद्दा ल छोड़बे, तेल ते जान जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गु मतलब अंधकार, रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे ना, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गुरु हमारे संवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कहे लगे, महाराज, वो शिकारी के वरदान दे दे, हे नी, पुत्र रूप में प्राप्त हों कही। अउ 10 साल होगे गांजा मांजा ल पी के भुला गे, कथे हमर मन, हम दे हन ते समय में देबो, हे नी। तभी त रावण मांगे ला हे वो, कृपा कर देते। वो शिकारी रहा ब्याध अउ ब्याधनी, अउ शिकारी का मतलब हे वो शिवरात्रि जाने, नवरात्रि जाने, वो शिकार करे ल गे रहे गा, अउ एक ठन बेल के रूप में चघ गे वो। अब बेल के रूप में चघिस त शिकार नी मिलिस, अनजान में बेल डाला ल टोर टोर के गिरात हे ना, हाँ, तो वहाँ शिवलिंग रहा, उही शिवलिंग में प्रकट होगे भोलेनाथ ददा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। प्रकट होगे भोलेनाथ महाराज। गला म सांप हे डमरू त्रिशूल, गला म बड़े जान सांप। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। कइसे? अउ शिव जी खड़े होइस नहीं तो शिकारी गिर गे गा बेल रुख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेल के पान चढ़ाथन तेमे अतका महत्व काबर हे दादा? अउ शिव जी बेल पान में जल्दी प्रसन्न काबर हो जाथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब बेल पान बने हे ते कहाँ से बने हे? बेल पान ह, हे नी? ये बेल पत्र के महत्व काबर ज्यादा हे शिव जी के पूजा में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन लक्ष्मी मैया चरण दबात रहय विष्णु जी के। अब विष्णु जी ल पूछे लग गे लक्ष्मी माता। लक्ष्मी कथे, "महाराज, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय तोला कोन हे वो?" विष्णु जी कथे, "मोर भगत मन, जे मोर नाम लेथे, मोर नाम ओमन लेथे, उनकर नाम मैं लेथंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर पूजा ओमन करथे, अउ वो संत मन के पूजा मैं करथंव। ओकर ले अउ प्रिय, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय कोन तोला हे किहिस ना? तब विष्णु जी कथे, "मोला दुनिया में सबले ज्यादा प्रिय ना लक्ष्मी, शंकर जी हे किहिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं शिवे जी ल ज्यादा प्रेम करथंव, वो मोर पूजा करथे, अउ मैं ह ओकर पूजा करथंव, एक दूसरे के संपूरक देवता। अउ शिव जी ल ज्यादा प्रिय अउ मोला कोनो होइच नहीं सके। अई, त ओकर पूजा म अतका महत्व हे महाराज? कथे, "हव, अतका महत्व हे।" त का अभिषेक करांव? कथे, "कमल के फूल चढ़ाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी बेल वेल पान नी रिहिस हे, हे नी? कमल फूल त के ठन चढ़ांव? 108 ठन, हाँ, कमल के फूल चढ़ा, अउ कमल फूल चढ़ाबे 108 ठन ना, पूजा में प्रसन्न हो जाही, मन इच्छा बर दे दिही शिव जी। अइसे किहिस तब रोज लक्ष्मी माता जाके 108 ठन नील कमल अभिषेक करे शिवलिंग में। तग आरती करो हर हर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहाथे, अउ 108 फूल चढ़ाय रोज गा। एक दिन शिव जी ओकर परीक्षा ले दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 108 ठन नील कमल मढ़ा हे अउ शिव जी के पूजा करत हे, ओम नमः शिवाय। हाँ, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। अइसे कहिके आँखी मूंदे हे, दू ठन फूल ल शंकर जी लुका दिस गा ओला, रहा तो कइसे करथे कहे। रोज ओकर नियम 108 ठन फूल चढ़ाय शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चढ़ाथे गा, मंत्र भी मंत्रित करे अउ चढ़ाय, त 108 ठन नी रहय, दू ठन फूल गायब हे। हे भगवान, ये मैं तो रोज 108 ठन अभिषेक करथंव, मैं संकल्प ले हंव, अउ दू ठन फूल कहाँ चल दिस? अगर पूजा ल उठाथंव त विघ्न होही, नी चढ़ाहूं त मोर घाटा होही, कइसे करांव? अइसे कहि सोचत हे, ओला उठत बने, न कहीं करत बने गा, वो अभिषेक करना हे ओला। फूल के अभिषेक कर डारे, 106 ठन फूल चढ़ गे, दू ठन बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करांव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी हमेशा कहय कोन ला? लक्ष्मी माता ल। का कहय? लक्ष्मी, ते समुद्र से तोर उद्गार होय, समुद्र के बेटी अस ते, त तोर शरीर ह सरोवर बरोबर हे। कइसे? अउ तोर स्तन हे ना, वो स्तन ह फूल के बरोबर हे, कमल फूल के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही बात ला सुरता करी, प्रभु मोला कथे मोर शरीर सरोवर के बरोबर हे, अउ सरोवर में दो कमल हे, तोर स्तन हे ना, वक्ष स्थल, ये फूल के बरोबर हे। अइसे कहि विष्णु जी कहे, तब एक काम करथंव, दू ठन फूल खंगे, त इही ला फूल के बरोबर हे कहे, इही ला अभिषेक कर देथंव कहिके उठाइस कटारी अउ काट दिस गा अपन स्तन ला। कोन ह? लक्ष्मी माता। अउ स्तन ल काट के शिव जी म अभिषेक कर दिस। ओ स्तन मन कहे लगे, "माँ, हमर सौभाग्य हे, अतका दिन ले तोर शरीर से जुड़े रहेन, आज शिव जी के मस्तक में चढ़ात हन।" तब लक्ष्मी माता कथे, "देखो, मैं शिव जी के चरण के अभिषेक करत हंव, अउ तुमन ह ना शिव जी के मस्तक के अभिषेक करहू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन ल काट के अभिषेक करिस हे, शिव जी प्रकट होगे दादा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कथे, "वाह देवी, ते ह अपन प्राण ल सौंप के, हे नी, तोर ऊपर परोपकार भावना हे। हाँ, ते अपन शरीर ल समर्पण कर दे हस मोर ऊपर, अउ ते अपन स्तन ल काट के अभिषेक कर दे।" कथे, "प्रभु, मैं 108 ठन नील कमल चढ़ाय के संकल्प लेंव, अब दो नील कमल हा गायब हो गे हे।" त विष्णु जी कहे, "शरीर मोर सरोवर के बरोबर हे, अउ वक्ष स्थल हे ना, ये कमल फूल के बरोबर हे, एकरे सेती मैं कमल फूल मान के एला अभिषेक करत हंव, एला स्वीकार करो।" किहिस नी, शिव जी कथे, "देवी, मैं तोर परीक्षा लेत रहेंव, अउ तोर मन में समर्पण के भाव हे, तब जा मोर आशीर्वाद। ये वक्ष स्थल मोर ऊपर चढ़े हे ना, ये बेल के पत्र होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल के वृक्ष बनही, अउ जोन कोई भी ये बेल के अभिषेक कर दिही ना, हाँ, तब मैं ओकर से प्रसन्न होहूँ। अउ एमे कुमकुम चढ़ा के अभिषेक कर दिही नी, त ते प्रसन्न हो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर घर में लक्ष्मी के निवास हो जाथे। ये वो बेल पत्र का हे? माता लक्ष्मी के अंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एमे कुमकुम लगा के अउ अभिषेक करबे शिव जी में ना, त शिव जी प्रसन्न तो होबे करही, लक्ष्मी नारायण घलो प्रसन्न हो जाथे। देखव, ये तो बेल पत्र हा माता लक्ष्मी के अंग, एकरे सेती बेल पत्र में गुरुवार के दिन दीपक जला दो, लक्ष्मी नारायण के निवास रथे। कइसे? प्रणाम करो लक्ष्मी। हाँ, बेल पत्र जेकर घर में बेल के वृक्ष हे, त समझ जाओ वहाँ लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं। हाँ, एकर सेती शिव जी बेल पत्र में जल्दी प्रसन्न होथे। ए लक्ष्मी के अंग हे वो जी। हाँ, अभिषेक करिस, अब बेल पान अनजान में गिर गे नहीं, त शिकारी कर प्रकट होगे भोलेनाथ। कथे, "बेटा, मांग वरदान।" शिकारी कथे, "मैं तो कहीं पूजा पाठ कहींच नहीं करे हों गा, मैं तो मर्डर करे बर आ रहे हों। कोनो जीव आतिस तेला मर्डर करतेंव, शिकार करतेंव, लेगतेंव। अब मैं पूजा करे हों, ना अगरबत्ती जलाए हों, न नरिहर सुपारी चढ़ाए हों, न जल चढ़ाए हों।" कथे, "नी लागे बेटा, ते बेल पान चढ़ा दे ना, मैं उही में प्रसन्न हों।" त मैं जान सुन के नहीं, अब कहीं होय अनजान में चढ़ाए हस, अइसे भोलेनाथ, अनजान में घलो पूजा करबे नी, तेमे प्रसन्न हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा देवों से निराला है। भोले बाबा देवों से निराला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। शिव जी महाराज कहे लगे, "मांग वरदान।" शिकारी कथे, "प्रभु, तोर कृपा से जियत खात हन, एके झन तो बाल बच्चा दे देते, एको झन पुत्र दे देते।" शिव जी कथे, "जा बेटा, मोर आशीर्वाद हे, मिही तोल पुत्र रूप में प्राप्त होहूँ, जा।" प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान होगे। कोन हा? शंकर जी। शिकारी एक मन के आगर घर आगे, वरदान तो मिले हे, लेकिन 10 साल बीत गे ददा, पुत्र नी आहे। शिकारी कथे, "शिव जी कहे हे ते आबे करही, कृपा करही भोलेनाथ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बात ल पार्वती कहाथे, 10-10 साल होगे, गांजा मांजा ल पी के भुला गे। यहाँ शिव जी कोनो गंजेड़ी नहीं हे ददा, हमन ओला गलत धारणा मानत हन। शिव जी कथे, "देखव, जो अवगुण चीज हे ना, ओला मोला दे दव, अउ मोर कर ले सद्गुण ल लेके जाव। जे दुनिया नाश करत हे ना, वो चीज ल लानव मोर करा, तुमन नी संभाले सकव ओला।" जरा सकल सुरवृत विषम गरल जहि पान किया। हलाहल जहर ल पी पचो दिस, दुनिया ल बचा दिस, एला समझव। कइसे? त वाह नहीं, शंकर जी भांग खाथे, हमू मन खाबो, ते मरबे अजरहा। हे न, वो हलाहल जहर ल पियइया हे। दुनिया में जतका विकार हे, तेला मोला दे देव, अउ मोर कर ले अच्छा चीज ल लेके जाव। ये शिव जी के संदेश हे। लेकिन अच्छा चीज ल शिव कर ले नी लेगत हन, उसने उसने चीज ल जमात हन हम। एकरे सेती त मरत हे आदमी। उज्जैन जाबे महाकाल में, त उहाँ शराब चढ़त हे। महाकाल शराब काबर चढ़े जात हे? देख महाराज, ये दुनिया ल नाश करत हे। मोरो आदत बिगड़ गे रिहिस, पियत रहेंव, आज ले ते पी ददा, ये छूट जाए मोर से। त उहाँ छोड़े बर थोरे जाथे, उहाँ अउ सीखे बर जाथे अजरहा मन। उहाँ उज्जैन में जाथे, वाह, महाकाल पीथे त हमन प्रसाद नी खाबो, ते मरिच जाबे अजरहा, ओकर प्रसाद अलग प्रसाद। सब देवता के पूजा अलग हे अउ शिव जी के पूजा अलग हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता म भोग लगाबो तेला हमन पा सकथन, लेकिन शिव जी ल भोग लगाबो ना त ओकर बर अलग से भोग लगा, ओकर भोग लगाए वाला ल हमन नी खा सकन। सांप डेड़ू बिछी मिछी वाला हे अउ सांपे चांट दिही त ते सकबे ओला? ओकर ओंठ में नानमुन जहर हे, हलाहल जहर, एक कनी अइसे चांट दिही त अलवा जलवा नी बांचय। बात समझ आत हे ना? क्या बात है सर, क्या बात है सर। तो शिव जी पूजा अउ दूसरा देवता पूजा म अंतर हे। कभी भी पूजा करो शिव जी के ना, त भोग लगात हो त ओकर भोग ला अलग निकाल, ओकरे च हे वो, ओकर प्राइवेट हे। तोला ओला खाए के अधिकार नहीं, एती हावे अलग, तेला बांट अउ खा। कइसे? अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे हे, इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। त गा, हमर कर व्हाट्सएप कर रिहिस ओ। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया यार, ए मन तो इतना दिया बारत हे, मैं पानी कांजी वाला हूँ, मैं पानी चढ़ातेंव ददा, इहाँ दिया बारत हे, इतना दिया बरथे सम्मार के, अउ सम्मार के हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हरे, पेंडरावन में। त कइसे? शंकर जी के मंदिर में चलो, उहां बफर सिस्टम हे कहे। ते दिया बार के लहुटे तो झपटिस गऊ कुकुर। कम से कम पशु त बहलोक माथा टेकथे। कइसे? अब माता मन उपास हे पशुपतिनाथ के। के सम्मार होगे दीदी? कथे, पांच सम्मार होवइया हे बहिनी। अब पशुपतिनाथ के काबर उपास हो? शंकर जी तो हे का? कइसे? त शंकर जी के उपासन कइके नी कतिन गा, त पशुपतिनाथ कथे। त पशुपतिनाथ के उपासना का फायदा हे? घर वाला ह पशु असन हे, ते ह सुधर जाय। हे नी, रात दिन पीथे अजरहा ह या, हमर बातेच नी माने बहिनी, त पशु असन हवे नी, ते सुधर जाय कहिके पशुपतिनाथ के पूजा करत हे। पांच सम्मार कथा, हे, तोर जीवन भर, हाँ, उपास रबे तभो नी सुधरे, काबर ओ तो आदत बिगड़ गे ओकर। जे समझ गे, ते समझ गे। ये जोड़ी जांवर बने हे नहीं, तहू ल भगवान बिरले ल बने जोड़ी जांवर मिले हे गा। कइसे? काकरो घर, हाँ, पति मन बने हे उपास धास वाला, त पत्नी मन खबड़ी हे। अब तुमन ला नी कहांव, हमर गांव मन ला कहत दई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखा। अब ये मन सीट ले हो जात हे, हमरे दहल लहुटत हे दई कही। काकरो घर पति मन बने उपास धास हे नी, त माता मन खबड़ी हे। आज उपास रबो, ओ कथे ते मरत रह, हमन धान पान भरबो, मंडी जाबो ते। कइसे? काकरो घर माता मन बने उपास हे। हव, आज करवा चौथ वो, जल्दी आबे कही त पति अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही वो। हव, एक झन करवा चौथ रिहिस कथे गा, नावा नावा उपास रिहिस, नावा नावा, नावा नेवा नी ना रहा। अउ करवा चौथ रहूं कही तहन छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। खुश होगे, नावा नावा बइला के टींगे टींग वाला बात तो हे, अउ का हे? अउ उही जुन्ना दिन कुकुर नी पूछे तहन। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम तोर एके जनम में कीरा परत हे। वो 2 साल, 3 साल बने रथे, तहन वो पार शुरू होगे। हाँ, ते घर वाला के मुंह सुन ले का, वो हमर घर, वाह, ठीक नहीं यार, गोठ बात ला नहीं जाने कहात। अब ये एती ये कहात हे, अरे बने बने रथो बहिनी, काला खसर्रा गतर के 3 दिन ले नी नहा हे बहिनी, काला बताबे। या, अब एती सात जनम के कसम खात हस, अउ 2 साल में ती होगे ओकर। त कइसे बनी? कइसे? नावा नेवा नी रहाय, अउ करवा चौथ के उपास रिहिस गा। अउ करवा चौथ नावा नेवा नी, त वह स्कूटी दे दिस ओकर घर वाला गिफ्ट में। ये दे वो स्कूटी कथे, खुश होगे, काबर? मोर सेती करवा चौथ रहे तेकरे बर। हाँ, नावा बइला के टींगे टींग वाला बात हे नी। खुश होगे, दूसरा साल फेर उपास रिहिस। हाँ, ओकर घर वाला कथे, "ए साल बैलेंस बिगड़ गे हे वो, हे नी? अब पर साल स्कूटी देंव तोला, अब दुहूं भाई, लेकिन का मांगबे तेल मांग ले रमे, बैलेंस बनही तहन दे दुहूं," किहिस गा। ओकर घर वाली कथे, "मोला स्कूटी नहीं चाहिए, ना गहना गूठा नहीं चाहिए।" कइसे? का कथे ओला? स्कूटी नहीं चाहिए, ना गहना गूठा नहीं चाहिए, ना कपड़ा लत्ता नहीं चाहिए, त का दूं वो? पर साल तो स्कूटी दे रहे हों, मैं दूं कहात भाई मांग ना, मोला कहींच मत दे, तोर मोबाइल के पासवर्ड ल बता किहिस। तोर मोबाइल के पासवर्ड ल बता, त पूछत तेकर कारण हे, वो घर वाला अंते तंते दिमाग रहिस होही अजरहा के। तोर मोबाइल के पासवर्ड ल बता किहिस। अब वो फंसे त रहे बेचारा ह, ले भाई ये दे दे, हरे खोल के देखिस, खोल के देखिस ते सबो चरित्र सामने आ गे। हाँ, दुल्ही दुल्हा के तलाक हो गे। कइसे? त पति अउ पत्नी में पर्दा मत रखा। ओकरे बर ते आहे, जीवन ल सौंपे हा, हैं? सब ल छोड़ के वो आहे, सब ल छोड़ के ते ओकर सन विवाह होय हा, अउ जीवन साथी बने हस। कइसे? त मोबाइल में पासवर्ड रखे से का मतलब हे कथों मैं? तोर पत्नी नी जानत हे, ओकर पासवर्ड ल ते नी जानत हा। कइसे? त अउ कोन जानही कथों? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हा। त पति अउ पत्नी में ये चीज मत राखे कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई पर्दा हो गे त समझ जाओ कि गिरस्ती जीवन बिगड़ गे। हर चीज पर्दाफाश होना चाहिए। त गा पर्दा हे पर्दा, पर्दा हे ता, पर्दा नहीं रहना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्दा सब बिगाड़त हे दादा, त भगवान के सामने में झलोक पर्दा मत हो, न पति के सामने में पर्दा मत हो, तब गिरस्ती जीवन में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिकारी ला आशीर्वाद दे दे तेल पार्वती कहाथे, प्रभु, 10 साल बीत गे अउ रावण अभी मांगत हे, जाव कहि देंव वो, दे देंव वो, जाबे त जा कहि दे। रावण ल कहे लगे, रे रावण, कथे, काय माँ? जा ई दिन के आत ले, हाँ, ई दिन के आत ले सुंदर, पुत्री मिलही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बन के आहूं, जा, मोर आशीर्वाद। उसने किहिस त तो रावण खुश होगे, अला ला ला कहिके रेंगे लग गे गा। पार्वती कथे अई, ये तो जान डारिस दई मोला जनम धरही कहिके। अउ रावण अतका ज्ञानी हे, वो जनम धरही अउ पूजा करे के मारे ठिकाना जमा दिही। त कइसे करंव? बेटी आही कहिके जाने, लेकिन पार्वती जनम लिही कहिके झन जाने किहिस। शिव जी कथे, ओमे कोन से बड़े बात, याददाश्त भुलाय के मंतर पढ़ देथंव किहिस। शिव जी अइसे हाथ ल करिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कहिके। अइसे देवता मन से करथे, तिहां ल फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। अइसे करथे त देवता मन के नइ निकलथे वो। रावण भुला गे, पार्वती जनम लिही कहिके, बेटी आही कहिके जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे लंकापुरी, मंदोदरी स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। काम हो गे वो? कथे, कइसे नइ होही वो? कइसे? बेटी आही दिन के आत ले बेटी। मंदोदरी कथे, अउ बेटा आ जाही, कइसे करबे? तोला तलाक दे दूहूं किहिस वो। अब कइसे गोठियाथस, मैं बने कथंव। अरे वरदान मिले हे ते सफल होही का? ए रावण अउ मंदोदरी समय लंका म बितात हे, अउ पार्वती अउ शंकर जी कैलाश में समय बितात हे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत।